अउ उहें सीतापुर म स्मृति एक्का नाम के बच्ची के लापता होए के सनसनीखेज मामला सामने आए हे। बच्ची स्मृति हर दिन की तरह अपन घर ले स्कूल जाए बर निकले रहिस, जेन स्कूल नइ पहुंच पाइस। उहें परिजन मन के कहना हे कि ओला उठा के कोनो ले गे हे, जेखर ले ओह लापता हो गे हे। देखव रिपोर्ट। कुमारी स्मृति महज 15 वर्ष के हे। ओकर अचानक गायब होए ले परिवार सदमा म हे कि बेटी कहां चल दिहिस। ज्ञात हे के कुमारी स्मृति एक्का जब 2 दिन तक घर नइ लौटिस, तब परिजन सदमा म आ गइन के ओखर बेटी स्मृति घर काहे नइ लौटिस। कुमारी स्मृति के लापता होए के सूचना बच्ची के परिजन मन सीतापुर थाना म दिहिन अउ ओला जल्दी ढूंढे के निवेदन सीतापुर पुलिस से करिन हे। कि बेटी गुम हो गई है, जो केन मेमोरियल में पढ़ती है और बोलना चाहिए पेट्रोल पंप के पास चढ़ती है। पेट्रोल पंप के पास उसके पीछे में मेरा घर है, अपना निवास खुद का। अब वो निकली है 7, 7:15 बजे लगभग। उसके बाद में स्कूल बस में नहीं बैठी है। तो क्या लगता है मैडम, आपको कोई जानकारी कहाँ गई होगी, क्या चीज़? नहीं, अभी तक तो हम लोग अपने हिसाब से पूरा खोजबीन कर देखे, अभी तक कोई पता नहीं हुआ। पुलिस से संपर्क किए थे? संपर्क तो बीच में किए थे, तो अभी तक कहीं पता नहीं चला है। तो मैं बच्ची प्रतिदिन स्कूल जाती थी मैडम? प्रतिदिन जाती थी, पर 4 दिन वो बोली कि नहीं, नहीं जाऊँगी मम्मी। तो मैं अपने हिसाब से बोली, उसकी दीदी लोग भी नहीं जाते हैं, तो मैं मत जाओ स्कूल ऐसे, ठीक है, तो नहीं गई। फिर मैं सोची कि रिन्यूअल हो रहा है नया क्लास जाने के लिए, तो आज जाओ ऐसे बोली, तो हंसते हुए तैयार हो गई जाने के लिए। शंका आपको कुछ लग रहा है कुछ? शंका तो अभी तक इतना खोजबीन कर देखे, अभी तक किसी के ऊपर शंका मेरे को नहीं मिल पा रहा है। गौरतलब हे के स्मृति एक्का के अचानक लापता होए ले स्कूल म भी दहशत के माहौल हे के 15 साल के बच्ची अचानक ले कहां लापता हो गइस। अब देखना ए होही के सीतापुर पुलिस ओखर पता कब तक लगा पाथे। सीतापुर ले रोशन सोनी के रिपोर्ट।